अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाह। यथ लेक्चरस मज करो अस कथ मीर अब्दुल्ला बहकी सिंज मसनवी संग तराशस मुतलिक। मीर अब्दुल्ला बहकी छु कशीर हुन अख पाई बोड़ शायर तो बुजुर्ग दीन युस कशरिस अंदर मसनवी बहैसियत सिनफ बाकायदा आगाज छु करान। मीर अब्दुल्ला बहकी यह बुनियादी रोजन वोल ओसमुत बहकुक यानी ईरान की एक लोकटे जिलुक रोजन वोल छु आसान यह तो यम सिंद जद छे अमीर कबीर सईद अली हमदानी सबस ते ब्रोहि कशीर हिजरत करित आमित आसान। मीर अब्दुल्ला बहकी सिंस वालिद सोबुश नाव आसान मीर अब्दुल रशीद बहकी तो यम छे पान ते साहिबे इलम तो बड़ आला पाइक परहेजगार असमित। चूंकि हुंद खानदानी ओस आख परहेजगार तो खुदा दोस्त खानदान तो मीर अब्दुल्ला बहकी यम छे तो यम ते छे साहिबे इलम असमित यानी युथ युहुंद खानदानी सिलसिल ओस यम बड़ पाइक खुदा दोस्त परहेजगार साहिबे इलम तो मीर अब्दुल्ला बहकी ते छे यमन ते शो मतलब पन्ने घरुक युस माहौल ओसमुत जो अक दीनी माहौल ओसमुत अक इल्मी माहौल ओसमुत यम किन यम एक बड़ पाइक इल्मी या मतलब इल्मी हुनर थावन वल बड़ आला पाइक परहेजगार तो एक दीन मतलब अक दीनदार शख्सियत यहंज। अगर जस मसनवी हंस कथ करो अश वुचान मसनवी हुन इब्तदाई नमून छु एस 14वीं सदी मजी नजरी गसान शेखुल आलम सुन सदूसी मसल मगर बाज़ाब्ता सिनफ मसनवी पन्ने फ़नी ज़वजारों मुताबिक अगर अस वुचो सु छु मीर अब्दुल्ला बहकी ही गोड़ी शुरुआत करान। मीर अब्दुल्ला बहकी सिंस गोडनिच कशर मसनवी चे अकायद तो वाकिया युस अकायद मसनवी चे यह सिर्फ 67 दुमिसरी शारन पेठ मुश्तमिल तो अथ मं मुख्तर पठ मीर अब्दुल्ला बहकियन इस्लामी अकीद तो इस्लामी मसलन पेठ नजर त्रमज तो यम छिन वसनमित पन्ने गोडनिच मसनवी अकायदस अंदर। दोयम मसनवी चे अहंज वाकिया अथ मं तमन तमाम तर वाकातन हुंद जिक्र यम हजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिंज मुकद्दस जिंदगी मज पेश आमित छे। अम अलावा छे मीर अब्दुल्ला बहकीयन लोकच लोकच बे के मसनवी कशरिस अंदर तर्जुम करमज यानी फारसी पेठ हेथ तो कशरिस अंदर छिन तमन तर्जुम करमुत तमन मं खास तौर पेठ किस्सा हजरत मूसा किस्सा संग तराश तो किस्सा हजरत शेख सन्नान बेतरे तो यमन त्रेनवनी मसनवी या पांचवनी मसनवियन अंदर छु ऐसे मतलब एस छु यु सिलेबस अंदर मेंशन छु सु छु एस पढ़न किस्सा संग तराश ये छे मीर अब्दुल्ला बहकी स मसनवी यथ मज एक संग तराशस मुतलिक कथ छ आमज करने यानी अख संग तराश कितकेन छु इश्क इलाहियस मज गरक गसित पनुन सोरी के मशरावान तो पनी जिंदगी सेत मुतलिक हर कह चीज सु पन्निस महबूबे हकीकियस पेठ कुर्बान करुन यसान। संग तराश मसनवी छे यह अख लोकट मसनवी यह तकरीबन 49 शारन पेठ मुश्तमिल तो अमुक युस बुनियादी मौजू छु सु छ इश्क हकीकी या इश्क इलाही। युस संग तराश छु आसान यह छु इश्क इलाहियस मज त्यूत मतलब गरक गसान इश्क इलाहियस छु त्यूत सनान ज अमिस छु पनुन राह दोह मशिद गसान
यानी यह छु रात दो पन्निस परवरदिगार सन्ज याद मज मसरूफ रोजान, तसी वन दिवान, तम सुंदुई जिक्र करान, तसी पनुन माबूद मानान। तो खुदायस अलाव या पन्निस महबूब मतलब पन्निस महबूब युस जन येतन अल्लाह ताला छु, अमिस अलाव छुन अमिस कह त नजरि निवान। तस छु पानस अंद पक यानी दुनिया के प्रथ कुन चीजस अंदर छु तस पनुन अल्लाह ताला तम सुन नूर, तम सुन करामात यह छु तमिस लबन यिवान। तम सुन अकीद ओस यह जे दुनियास मज कांसा त युस चीज छु तमुक तख्लीक कार छु अल्लाह ताला, सो ओस अल्लाह तालाहस पज दिल मानित तसै इल्तिजा करान। सो यह सोचान पन्निस तथ इश्कस मज गरक गसित यह सोचान जे काश तमिस आसे अर्शस पे अल्लाह ताला सुन ठिकान मालूम। सो क्या कर है, सो कर है पन्नि जिंदगी हुन हर कह मिनट यानी हर कह वक्त कर है सो पन्नि जिंदगी हुन अल्लाह तालाहस खतर वक़फ़। सो कर है पनुन हर अख चीज़, पनुन आराम, पनुन सुकून कर है सो अल्लाह तालाहस पे कुर्बान। तस कर है सो रात दो खिदमत। तो ये अल्लाह ताला तमिस मतलब यह तमिस मतलब तमिस इश्क मासूमियत यह जे सो वन अल्लाह ताला मे यह कैसा ते ऑर्डर कर है बह थवा अल्लाह ताला ब्रोट कन यानी बह कर पनुन ऐशो इशरत बह कर सोरे ख़त्म, बह कर सो अल्लाह ताला पे कुर्बान। तो दुनिया प्रथ कह चीज़ कर बह अल्लाह ताला ब्रोट कन पेश। सो यह वनान कि बह कर पन्नि जिंदगी हुन प्रथ अख शाह अल्लाह ताला सिंदिस नावस पे वक़फ़, बह हेमहा वथवन तम सुंदुई नाव तो बेहवन ते। दरअसल छु यथ मसनवी अंदर ऐसे शायर मतलब आशिक खुदा यानी उस खुदा सोबस पे आशिक छु आसान, यमिस खुदा सोबन इश्क छु आसान, यमिस इश्क हकीकी छु आसान, तम सुन मतलब हाल छु यथ मसनवी मज ए शायर बावान जे युस आशिक छु आसान या यथ मसनवी मज युस आशिक छु, युस किरदार छु, युस संगतराश छु, सो छु पन्निस इश्कस मज गरक गसित अल्लाह ताला सिंदिस यादस मज या अल्लाह तालाहस पे पन्नि सारी जिंदगी कुर्बान करन यसान। चूँकि संगतराश यथ मज मरकजी किरदार। तो अगर जानान यह जे अल्लाह ताला यमो तमाम तर चीज़ों निश पाक, ना तमिस कह ज़रूरत मतलब ना अल्लाह ताला साने इबादत ज़रूरत, ना अल्लाह ताला साने कुन बड़ चीज़ ज़रूरत अल्लाह ताला पेश करो, ना अल्लाह ताला साने मतलब रात दो तमिस खिदमत करने ज़रूरत। सो तमाम यमो चीज़ों निश पाक, ना सो खेवान, ना सो चवान, ना तस त्राश लगान, ना तस गर्मी लगान, ना तमिस कह ज़रूरत। मगर ये छु ए शायर यह हावान जे युस आशिक छु आसान सो यल पन्निस माशोकस पे आशिक छु गसान, यानी सो इस गड़ पनुन पान मशरित पन्निस युस महबूब सिंदिस इश्कस मज गरक छु गसान। तो सो छु पन्निन ज़ाहिरी तो बातनी जिंदगी हुन तमाम मुद्दा तो मकसद छु सो पन्निस माशोकस पे ही कुर्बान करुन यसान। यानी तस ब्रोट कन छु पे ज़ाहिरी तो बातनी डिफरेंस रोजन कहें तो सो छु तमाम तर पन्नि ज़ाहिरी चीज़ ते तमाम तर पन्नि बातनी चीज़ ते कुर्बान करन पन्निस महबूबस पे। यतन पढ़ो इस मसनवी हिन के शार यमो सत तोहे ते ये बायस कि किथ कन छु अख संग तराश इल्तिजा करान अल्लाह तालाहस ब्रोह कन जे अगर तमिस अल्लाह ताला सुन ठिकान मालूम ऐसे अर्शस पे तो सो क्या कर है। वनान छुस छुई जे रोटुई तोर वसक बर जमीन, खास गरा कर जे क्युत बू संगीन। यानी यह छु करन अख अर्ज छु पेश करन ये संग तराश अल्लाह तालाहस ब्रोह कन। बेचुस वनन रात दोहै आसै खिदमतगार जे, बोड़ राहत छुई जे दर कोहसार जे, नख वुचक अरगवान तय लालजार, नाग चश्मन जोय पका आबशार, जोक आयसी कश्तकारी करियो, शोक आयसी गुलजारी करियो, आशो इशरत बेबाजी करियो, रात निंदरे दमसाजी करियो,
रात दोहै ٲش ژے نِش کرتہٕ مٮ۪وٕ اَنَے خاص مٲری برتہٕ. بیٚیہِ چھُس برٛونٛہہ کُن وَنان یہِ ژٕ منٛگکھ تی ژےٚ کَرٕیو پٲدٕ بہٕ مازٕ بُزِتھ ژۄچہِ اَنَے مٲدٕ بہٕ شوقہٕ چون چھُم آسمانَے وستہٕ ڈادٕ روزَے پیش دستہٕ بستہٕ ترٛیشہِ لگی سرد آبا اَنتہٕ بۄچھِ لگی نانہِ گُندم رنتہٕ ہیٚرِ ؤسِتھ میون سپُن مہمان چانہِ وَتے کر فِدا زوٗ تہٕ جان. یعنی یُس یہِ اَتھ منٛز چھُ یہِ وَنان یُس سنٛگ تراش چھُ سُہ چھُ کرٛیشان یعنی کاش کہِ مےٚ آسہِ ہا اللہ تعالیٰ سُنٛد ٹھِکانہٕ معلوٗم بہٕ کَرٕ ہا یِم خدمتہٕ پیش اللہ تعالیٰ سٕنٛدِ بارگاہی منٛز یُس سُہ وَنان چھُس کہِ درکوثار مطلب بوٚڑ راحت کَرے پیش تَتہِ وٕچھکھ ژٕ ارغوان تَتہِ لالہٕ زار وٕچھکھ ژٕ آبہٕ یُس چشمَن جوین پَکان آسہِ مطلب یِژھ ہِش جایہِ منٛز تھاوَے ژٕ بہٕ تہٕ خدمت کَرے بہٕ. بیٚیہِ چھُس ٲخرَس پٮ۪ٹھ وَنان کہِ کاش ژٕ وَسہَکھ اورٕ مطلب آسمانہٕ پٮ۪ٹھ ؤسِتھ سَپہَکھ ژٕ میون مہمان تہٕ بہٕ کیٛاہ کَرٕہَے بہٕ کَرٕہَے تمام تر چانہِ خدمتہٕ حالانکہِ أسۍ چھِ زانان کہِ اللہ تعالیٰ چھُ یِمو تمام چیٖزو نِش پاک لیکِن یہِ چھِ أمۍ سٕنٛز عشقہٕ سٕنٛز موسوٗمیت یہِ چھُ أمِس عشقَس منٛز غرق گٔژھِتھ پَنٕنۍ تمام ظٲہری تہٕ باطنی خواہِشات مطلب یِم یُس یہِ پنٛنِس عشقَس منٛز تِم خواہِشہٕ یِم یہِ عشقَس منٛز غرق گٔژھِتھ پنٛنِس اللہ تعالیٰ ہَس برونٛہہ کَنہِ پیش چھُ کَران زِ پنٛنِس محبوٗبَس کَرٕ ہا بہٕ یِتھ کٔنٮ۪ن خدمت وَنان چھُس ترٛیش لگی تہٕ سرد آبا کَرَے بہٕ پیش اگر بۄچھِ لگی تہٕ نان گُندم کَرٕہَے پیش کاش کہِ ہیوٚر مطلب آسمان پٮ۪ٹھ ؤسِتھ ژٕ سپدٕہَکھ میون مہمان تہٕ چانہِ وَتہِ کَرٕ ہا بہٕ تمام پَنُن زوٗ تہٕ جان فِدا. یعنی یہِ سنٛگ تراش چھُ بَڑٕ اِنکِسٲری سان اللہ تعالیٰ ہَس پَنُن مہمان سپدنُک اکھ اِلتِجا کران اکھ دعوت پیش کران تہٕ مُختٔلِف نعمژٕ تہٕ ضِیافژَن چھُس پیشکش تھاوان تہٕ یِمنٕے خیالاتن منٛز غرق گٔژھِتھ چھُ سُہ کوہِ توٗر کُن پَکان. تہٕ چوٗنٛکہِ تَتھ زمانَس منٛز چھُ حضرت موسیٰ علیہ السلام تہِ موٗجوٗد آسان یہِ چھُ موسیٰ علیہ السلامنہِ وقتُک واقعہٕ تہٕ اکھ شخصا چھُ سُہ چھُ زانکٲری دِوان حضرت موسیٰ علیہ السلامَس کہِ اَتہِ ہسا چھُ اکھ سنٛگ تراش شخص سُہ چھُ اللہ تعالیٰ سٕنٛدِس بارس منٛز یہِ بدغلٲمی کران کہِ اللہ تعالیٰ وَسہِ ہے سپدِ ہے میون مہمان بہٕ کرٕ ہا تٔمِس یِم مُختٔلِف ضِیافژٕ پیش بہٕ کرٕ ہا تٔمِس خدمت تہٕ یہِ مطلب تٔمۍ سٕنٛدِس سُہ شخص چھُ حضرت موسیٰ علیہ السلامَس وَنان کہِ یہِ ہسا چھُ اللہ تعالیٰ ہَس مُتعلِق بدغلٲمی کران ییٚمہِ کِنۍ حضرت موسیٰ علیہ السلام چہِ خشمہِ ہیوٚت چھِ سنٛگ تراشنہِ گرِ واتان تہٕ ییٚلہِ سنٛگ تراشَس مطلب بَڑِ مطلب پژھِ سان چھُ سُہ پنٛنہِ گرِ اَنٛدر اَژان تہٕ تَتہِ گۄڈٕ سُہ پنٛنہِ گرُک حال چھُ وٕچھان وَننہٕ چھُ یِوان کہِ حضرت موسیٰ علیہ السلامَن ہسا نَے تٔمۍ سٕنٛدۍ بانہٕ وانہٕ کیٛاہتام ترٛٲوِتھ تہٕ تٔمِس چھُ واریاہ دِل پھٕٹان کہِ یہِ میٛانہِ گرُک یہِ حال کیٛاہ چھُ گوٚمُت سنٛگ تراشَس چھُ پنٛنہِ گرُک حال وٕچھِتھ دِل پھٕٹان تہٕ سُہ چھُ خۄدایَس اِلتِجا کران زِ اللہ تعالیٰ ییٚمۍ میٲنِس گرس یہِ حال کوٚر سُہ شخص ہاوتن مےٚ. أمِس سنٛگ تراش سُنٛد دُعا چھُ قبوٗل سپدان تہٕ حضرت موسیٰ علیہ السلام چھِ أمِس نِش واتان یعنی تَتٮ۪ن چھِ ظٲہِر سپدان. حضرت موسیٰ علیہ السلام چھِ سنٛگ تراشَس توحیٖد کِس بارس منٛز مطلب وَنان کہِ اللہ تعالیٰ چھُ کھٮ۪نہٕ چٮ۪نہٕ نِش پاک اللہ تعالیٰ چھُنہٕ سانہِ خدمتٕچ ضروٗرت اللہ تعالیٰ چھُنہٕ یِم چیٖزٕ ژٕ یہِ اِلتِجا چھُ کران اللہ تعالیٰ ہَس یِمو تمام چیٖزو نِش چھُ اللہ تعالیٰ پاک. تہٕ سنٛگ تراشَس چھِ یِوان أچھ مٕژراونہٕ سُہ چھُ وَنان کہِ مطلب سُہ چھُ پَشیمان گژھان کہِ یِم چیٖز بہٕ وَنان اوسُس اللہ تعالیٰ ہَس پنٛنِس محبوٗبَس تہٕ یِم چھیی نہٕ دراصل کانٛہہ حقیٖقی چیٖز بلکہِ اللہ تعالیٰ چھُ یِمن تمام چیٖزو نِش پاک. یُس سنٛگ تراش چھُ تٔمِس چھُ دِلس پٮ۪ٹھ بٔڑ مطلب تٔمِس چھُ دِل پھٕٹان کہِ وٕنِس تامَتھ اوس سُہ کُفریا الفاظ وَنان تہٕ سُہ اوس کُفُر کران سُہ چھُ واریاہ مغموٗم یعنی غمزدہ چھُ گژھان. مگر بیٚیہِ طرفہٕ چھِ اللہ تعالیٰ حضرت جبرایٖل علیہ السلامَس سوزان حضرت موسیٰ علیہ السلامَس نِش یہِ پیغام ہٮ۪تھ زِ ژےٚ کوٚرتھن میون یہِ ٹوٹھ بنٛدٕ مےٚ نِش دوٗر یہِ روشنوتھن ژےٚ مےٚ نِشُک.
तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम गसन बे संग तराशस निश तो तमिश वनान कि अच्छा यिथ कन सु गोड इबादत ओसु करान, यिथ कन सु गोड अल्लाह ताला से कलाम ओसु करान, इल्तिजा ओसु करान, ज कर बे तिथे कन तिकेज़ि चोन सु अंदाज छु अल्लाह ताला वरिया खुश करान। मोन वनुक मतलब छु ये ज संग तराशस ओस इश्क इलाही सनित गुमुत दिलस अंदर तो तस ओस यह पूर यकीन ज इश्क सर करनुई छु आशिक सादिक यानी उस पोज आशिक छु आसन तम सुन बुनियादी मकसद ज़िंदगी छु आसन यह कि सु करे पनुन इश्क सर यानी इश्क सर करुन मतलब सु कर पनुन तमाम तर पनुन पान पनुन जू जान कुर्बान पन्निस महबूबस पे अदी हेक सु इश्क सु मंजिल पावित यल सु पनुन हर चीज़ कुर्बान करे पन्निस महबूबस पे। तो अथी नज़रिया तहत यानी अथी कथ तहत ओस संग तराश ते पनुन ज़ाहरी चीज़ या पनुन बातनी पनुन जू जान ये ओस तमाम तर कुर्बान करुन यसान अल्लाह ताला पे। आशिक सादिक मतलब आशिक सादिक सन्ज युस मंजिल चासन मंजिल प्रावी यानी इश्क मंजिल इस गन का प्रावान छु तथ मंजिल पे वातान छु एमिच बावत छु मीर अब्दुल्ला बहकी इतकनन ते करान हाय लूको सारी खुद छु लोल जान, हाय लूको सारी खुद छु लोल जान, लोल से जू छु लबन मुस्तान यानी लोल छु सारी खुद मतलब जान चीज़ अदी छु जू युशु छु मुस्तान लबन यानी जू युशु सु छु तमाम तर बंदिशो निश आज़ाद गसान। अगर इस कशर बाकी मसनवियन मज वुछो युस मौजू छु इश्क इलाही हुन यानी इश्क हकीकी हुन यम च बे शायर ते वर्तावान मिसाल के तौर पर महमूद गामी तो मकबूल अमृतसरी च यम च पहलनाम मसनवी लेखान पहलनाम नाव च मसनवन मंज त यम यह मौजू वर्तावान इश्क इलाही सुन यिथ पॉइंट जन संग तराशस मज हावन ओमुत ज अल्लाह तालास छु यह संग तराश रंगा रंग न्यामज तो ज़ियाफ़ पेशकश करान तो यह सूरत हाल छु पहलनाम मतलब पहलनाम नावचन मसनवियन मज महमूद गामी तो मकबूल अमृतसरी ती हावन यसान मगर सह कत सेक आसान ज हर अकिस शायरस पनुन ज़ोक आसान सु अकिस मौजूस हेकन मुख्तलिफ शायर पन्ने शौक सान तो पन्ने ज़ोक सान अलग अलग तौर पे तहरीर करित मगर यह कथ सेक ज सारिश गोड ये सारिश ब्रोह चो मीर अब्दुल्ला बहकी ये इश्क इलाही हुन मौजू इतकनन मसनवियन अंदर वर्ताव यानी संग तराश सुन ये मौजू यथ मज यम अल्लाह ताला इल्तिजा करान कि अस करो अल्लाह ताला खिदमत पन्ने तरीक़ ये मौजू सारी गोड मीर अब्दुल्ला बहकी ही वर्तावन। तो यम त्रेशवे मसनवी यानी महमूद गामी सन्ज तो मकबूल अमृतसरी सन्ज मसनवी यहुंद उनवान पहलनाम छु तो मीर अब्दुल्ला बहकी सन्ज मसनवी यम सुन उनवान संग तराश छु यम त्रेशवे मसनवी छ मतलब कशर अदबस मज बड़ ज़ोक शौक सान परने यवान तो परन वोल छु यमन परित अलग अलग कैफियत महसूस करान।